नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावां। पतिव्रता नारी वे, उणने पतिव्रत धर्म री ताकत कित्ती वे। यानी एक पतिव्रता नारी, आपरो पति नरक रे मों गियोड़ो और उण पति ने स्वर्ग रे मों भेज दियो। इत्ती उण पतिव्रता नारी री ताकत वे, तो उण किण प्रकार हूँ भेज्यो और पति खत्म होयो बाद रे मोई उण पासो कीकर नरक मों स्वर्ग में भेज्यो। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और जका भी मेहमान पहली बार इण चैनल रे आंगणे पधारिया हो, तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। तो एक कोई गांव रे मों अरे। एक बहुत ही बड़ा महाकंजूस सेठ रेवता। अरे। अब सेठों रे कंजूसी रो ठा सेठोणी ने कदे पड़्यो? जिण समय रे मों सेठोणी 12 महीना हारे आई। 12 महीनों बाद रे मों सेठोणी घर रे मों हकरी ओळखाण हुई हैंग पूरे सदस्यों। अरे। और सेठ जी रो कंजूसपणे रो ठा पड़्यो। ना हो। 2 रुपया कदी लेणे री जरूरत पड़ी। अरे। जणा उण सेठोणी ने ठा पड़्यो, अपणे तो भरतार न भगवान के जका तो लोह री जंजीर है। ना वे। मुंडे रे मों रुपयो पकड़ा दियो वे, गुदी रे मों लट मारिया वे तो ही रुपयो को छोड़े। अरे। इत्ता कंजूस है। नो। पण खैर कंजूस नी वे तो घर वे कोनी। पण हेठों ने कह्यो सेठोणी, सेठ जी, आप करो, कंजूसपणो करो, लेकिन इत्तो कंजूसपणो मत करो। अरे। जका भगवान ही आप दूर हो जाओ। नो। भगवान ही आप विमुख हो जाओ, इत्तो कंजूसपणो मत करो। अरे। कदे ही दान पुण्य किया करो, हाथों कदे ही गाय ने रोटी देबो करो, नो। कुत्ते ने बाटियो देबो करो। अरे। कदे ही अपणे द्वार रे माथे आवड़ो भिक्षुक ने हाथ रो उत्तर देन बीर करो। अरे। कोई तो आगोतर आडो आई। नो। सेठ के, सेठोणी, काले हवार रो थू आई है, एन मने जको अगोतर रो अन हमे रो अन ज्ञान देवण ढूक गई। नो। काले हवार की गोडे होणी जटा होगी थारे। अरे। इत्ती तू होशियार कदे हुई? हे पतिदेव, मैं होशियार तो नी हूँ, और मैं तो जको आपने एक बात कहूँ। नो। एन मारे हिसाब हूँ मैं आपने गलत नी कहूँ। अरे। आप मारो कहणो मानो, एन आप जको दान पुण्य किया करो। नो। लेकिन सेठ जी तो राम राम जीतुआ, बापुड़े रा घंटा। नो। भले दे जके नी कह रे, बेटे रे बाप कई करे रे? थू ए संदे रा कटे 5 रुपया दे? नहीं। ओ धके जान काम में ले तो आपरे कोई संदो काम में थोड़ी ले। नो। एन उन्हीं वो आडो फर पाप री गठरी माथे भार कर दे। नो। एड़ो काम सेठ करण ढूक्यो गाँव रे। अरे। अब यूं करते, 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 करते आप जणो कई दिन वर्तमान बीता है। अरे। एन सेठ तो पाप री गठरी हगड़ी मोटी बांध दी। एन सेठ जी अबे जको कदे आपरे हाथ हूँ 1 रुपयो री दान नी होयो। नो। एन धन संपत्ति रो तो आप जणो कोई पार होई नी। नो। रुपया टका तो कने घणा ही आ। अरे। रुपया टका कने घणा ही आ, धन संपत्ति री तो पार ही कोनी, पण हाथ हूँ दान दियो कोनी। एक कोई राजा हा। अरे। राजा कोई एक एड़ा सवाल पूछ्यो। नो। राजा सवाल पूछ्यो कि मने चार सवाल रो उत्तर चाहिए। नो। चार सवाल केड़ा पूछ्या? अरे। वे सवाल पूछ्या एक ब्राह्मण ने। नो। ब्राह्मण ने कह्यो, चार सवाल रा मने उत्तर दे, पसे अण गांव रे मों फिर जईन मारे द्वार माथे भिक्षा मांगण आजे। नो। तो पंडित जी भोळम भाळम हा, घणा यूं जाणता कोनी, सीधा साधा हा। हाँ। पंडित जी ने कह्यो, मने एड़ा चार मिनख बताओ, जको रे अठे ही घणो ही है और उठे ही घणो ही है। हाँ। एक रे अठे ही कोनी और उठे ही कोनी। एक रे अठे घणो ही है, उठे कोनी। एक रे उठे घणो ही है, अठे कोनी। एड़ा चार मिनख चाहिए। हाँ। तो ब्राह्मण ने तो उत्तर आयो कोनी। पंडित जी घरे जान मोळा में बैठा ने पंडित आईन कह्यो, थोने उत्तर आयो कोनी? नो। ओ उत्तर मैं देऊं, पण थे मारे भेळा हालो। पति देव ने हाथे ले लिया और वा पंडिताइन सीधी राजा रे दरबार में गई, हाथे एक आदमी ने ले लियो, कोई मार्ग रे में कोई भिखारी फरे हो, माल मोटियार लड़को। अन भीख मांग मांग ने आपरो पेट रो गुजारो चलावे। और उण दरबार में पेश किया। राजा पूछ्यो, ब्राह्मण देवता, कीकर मारे सवाल रो जवाब को दियो? इणो जवाब तो मारे पत्नी दे दी, मैं इणो कांई दूं? राजा कह्यो, मने तो उत्तर सहीजे, दे दो। तो उण पंडिताइन कह्यो, सवाल पूछो पहला तो, के पहलो सवाल तो ओ, जिणे अठे ही घणो ही है और उठे ही घणो ही है। अरे। पंडिताइन आपरो हाथ खड़ो कीनो, वा हूँ मैं। मारे अठे कोई बात री कमी नी है। मारे पतिदेव घणो ही कमावे और मारे हाथों दान पुण्य घणो कियोड़ो, मारे उठे ही घणो ही है। मारे अठे ही घणो ही है और मारे उठे ही घणो ही है। राजा कह्यो, तो जिणे अठे ही कोनी, उठे ही कोनी बो? और वो भिखारी। उम्र इणी 20-22 साल, 25 साल होई। आज माल मोटियार है, धंधो करे जेड़ो मिनख है, मांग मांग न खावे। एन अठे ही इणे कईं नी है, मांग न खावे जका तो बस दान पुण्य केड़ा करे। देखो, इणे अठे ही कईं कोनी, एन उठे ही कईं कोनी। अरे। राजा कहे, आ बात हाची हो सके, पण वो आदमी बताओ जिणे अठे कईं कोनी, उठे घणो ही है। ए ऊबा मारे पति देव। जिंदगी भर खप्या, पण अठे धन भेळो होयो कोनी। 5 रुपया कमान लावे तो उणमें 3 रुपया दान में दे दे। मारे पति देव अठे तो कऊं ठा कईं कोनी, पण धके घणो ही है। कोई बात री कमी नहीं है। राजा कह्यो, तो पसे अठे घणो ही है ने उठे कईं कोनी, वो बताओ। राजा, आप नाराज नहीं होता हो तो मैं बताऊं, थने 100 ही गुना माफ है, मैं कईं नहीं कहूं, बता दे। तो वे हो आप, थोरे अठे तो घणो ही है, कोई बात री कमी नहीं है, पर भगवान रे दरीखाने जाओ, उण दिन थोरा हाथ बिल्कुल खाली रही, हाथ हलका ही रही, थोरे हाथ में कईं नहीं रही। राजा ने उण दिन ज्ञान होयो और दान करणो चालू कर दियो। राजा ने तो ज्ञान हो गयो, पण सेठ जी ने ज्ञान नहीं वे। सेठ जी री पत्नी रोज सेठ जी ने कहे, सेठ जी मान लो, पण सेठ जी नहीं माने। एक बार गांव रा मिलन कऊं होयो, गंगा जी हंबिया। हमें तो कई साधन है, कई लोग रेलगाड़ी में जावे, कई लोग बसों में जावे, कई घर री गाड़ियों लेन जावे। पहला ये साधन होता कोनी। पहला लोग जाता गंगा जी पैदल। पैदल, पाळा पाळा। एक भजन गावे नी, अरे पाळा पाळा सालो बाबो भली करेला, पाळा पाळा सालो बाबो भली करेला, अरे राम रुणीजे वाळो बाबो भली करेला। यानी पाळा पाळा जाओ। तो पाळा पाळा बे 8-10 एक उण गांव रे मूं रवाना होया। सेठों ने कह्यो, थे ही हालो कन। सेठों रो नाम लिखमी चंद हो। सेठ जी थे ही हालो, अन उठे दान पुण्य करो, अन गंगा जी जाओ, अन गंगा रे मों नहाओ। सेठ जी के, भाई थे थोरे जान आओ रा। मैं तो मारे उम्र घणी पड़ी है, पसे ही जान गंगा जी रे मों हिनोन करन आऊं। अब सेठोणी ने ठा पड़्यो, गांव रा हैंग जावे, गांव वाळां ने कह्यो, थे मारे पति देव ने पोंतरा ले जाओ, ने खर्चो दूं मैं। सेठोणी घर रे मों गई जिको लप एक मोरो लान दे दी बोने। ओ खर्चो दूं, थे सेठों ने लेन जाओ। जो सेठों ने कह दो, खर्चो मैं करूं, थे मारे भेळा हालजो। हुआ भाई, वे गांव रा हैंग सेठोणी गांव वाळां ने लप एक मोरो दे दी। अन गांव रो सेठों ने माडी है जो खंबाया, थे सेठ जी हाल जाओ, खर्चो करूं मैं, थोने तो खाली भेळो हालणो है। रोटी मैं करन देवां, पाणी थोने हालतो ने पावां, उठे जान थे तो हिनोन कर लियो, थोरे खर्चो करणो जो मैं आप ही कर देवां। अन थे मारे भेळा हरिद्वार आ जाओ। सेठ जी तो नटिया जका नटिया ही नटिया, हालूं ही नहीं। वे माडी खोसन गांव बाहर पाए लेगा, सेठ जी दौड़ पासा आया। सेठ जी पासा आया न सेठोणी पूछी, रे थे पासा कीकर आया? के पासा तो मैं तो थने कह्यो गंगा जी जाऊं कोनी। अरे थे गंगा जी जावो कोनी, जावो क्यों कोनी? एन मूं नी है तो थने मोरो दे दूं, खर्चो दूं, थे जाओ परा। थे पासा आया हो नी। बोरे जका ए गंगा जी जावे, जको रो हेंगो री पाप थे लेन आया रा। आ पाप री गठरी, रात रा हुतोड़ा ने हपना आई, मोसे माथे हुणो को हारे नी। एन थे जाओ परा, हरिद्वार जाओ और ठाडे पाणी हिनोन करन आओ, थोरो तन मन पवित्र हो जाई। मन तो पवित्र होई तो हो जाई, थे करो तो हास राखो मन में तो, लेकिन वो थारो तन तो पवित्र जरूर होई। नहीं। जाओ। सेठोणी गई जको लप एक मोहरों दीनी, 20 मोहरों दीनी। ए थे लेन जाओ, हनोन करन आवरा, ए मोहरों पासी मत लेन आजो। वाह। थोरे नाम री 10 दान में कर दीजो, 10 मारे नाम री दान में कर दीजो। नहीं। और थे तो जान बार भेळो पासा चलो। नहीं। हेठोणी देखियो रे बेटो, हेंग गांव रो पाप आप लेन कांई करो। हेंग जावे एक। हाँ। अबे भेळे भेळे जाता रहो। नहीं। वो भाई सेठ जी बोरे हाथे हाथे रवाना हो गया। अबे पाळा पाळा जावे, बेता बेता बेतो बेतो। सेठ जी ने ठा नी कि मारी पत्नी ओने मोहरों दीनी घर री। एन सेठ जी ने बात रो पतो नहीं, सेठ जी आपरे कल्ली मोहर एक ही नी भितोवे। नहीं। 20 री 20 मोंयले जेब में घाल दी। ना हो। रोटी जीमे बोरे हाथे, बोने तो ठा हो आपणे सेठों ने खर्चो देवड़ो है। हाँ। एन सेठ जी ने जीवावणा है। नहीं। सेठ जी देखे आप फोकट रो खाओ, आप घर रो खाओ। ना। अब हेठ जी कहता, गुड़ खाओ तो घर रो ही है। ना। यानी आटे री कसर खाटे में निकाल दो। लरड़े रे माथे लोणी कुण छोड़े? ना। सेठ जी रे गुड़ खाओ तो बे घर रो ही खाओ। नहीं। क्योंकि सेठ जी गूंद में नी जोड़ी तो बादाम में 5 री वत जोड़ दे। ना। उण में नी जोड़ी तो गूंद में जोड़ दे। पण लरड़े रे माथे लोणी आप जणो कोनी छोड़े कोनी। नहीं। जकी है। अब सेठ जी बोरे हाथे हाथे बुआ जावे, ठेठ हरिद्वार पूग गया। हेंग आपो आपरे जको हिनोन करे। एन सेठ जी रो नंबर आयो हिनोन करनो। नहीं। सेठ जी के भाई थे तो अठे हिनोन कर दो, एन मैं अठे हिनोन करूँ कोनी। मैं हिनोन टेम करूँ। हाँ। क्योंकि वो हिनोन कराई रो एक टको देणो पड़े। हाँ। एन सेठ जी रे टको देणो हो कोनी। हेंग उठे दान पुण्य करे, पण सेठ जी तो मोहरों मोंयले जेब में दबा दी। हाँ। अब उठे अलग अलग घाट वे, देखो कोई राम घाट वे, कुशा घाट वे, एन जो अलग अलग घाट वे उठे। अरे। सेठ जी कुशा घाट रे माथे जा परा तावड़े रा पंडा तो आपरे घरे गेवड़ा रोटी जीमण ने। हाँ। सेठ जी उण भाटे रे माथे बे परा हिनोन करणो शुरू कियो, हर हर गंगे, हर हर गंगे। दो एक धोबा पाणी माथे ढोलियो जड़े पंडो आन ठोक्यो माथे में ठोलो। हाँ। ओ सेठ जी, पहला टको दो अन पछे हिनोन करो। हाँ। कुण है तू टके आलो? टको नी दियो तो पाणी जको लागो है गंगा रो ठीकरी उतार दूंगा। हाँ। नी तो टको देणो पड़ी। पे सेठ जी पंडो आपस में बोलण ढूक गया। हाँ। कह्यो, मैं थू कई कर दई तू मैं थने दूं कोनी, टको तो दूं ही नी थने। हाँ। एन इता दिन तो मारे सोगन कोई नी, ओ गंगा रो जळ हाथ लेन सोगन खाऊं, एक टको ही नी दूं। हाँ। उठे संकल्प कर दियो। अब कह्यो, कई न कई तो दे, के गांव आजे रो, हाँ। गांव आई तने हेर आटो दे देऊं। नहीं। अठे कई को दूं। अब पंडित जी बे कोण था, ठा है? हाँ। भगवान खुद था। अरे। और भगवान ने उनका दान करावणो, पण वो बेटरो बाप दान करे ही नी। हाँ। सेर आटो, एन वही गांव आ जाती। ओहो। देखो तो खरी उणियारे रा बादशाह। ना। वही अठे कोनी, गांव आ जाई। भगवान कहे, आओ भाई, गांव आओ। ओए जको आपरो भरन, भगवान तो आपरो उठूं गया परा। नहीं। एन ओ उठूं रवानो होयो। आपरे स्टाफ रे बेळो बेळो बेतो बेतो सीधो घरे आयो। मन रे मो विचार करे। हेंगो नी वधाई, मने वधावणे होमे आई, रेजा बसाई, मारे फूल भराई, तिलक काढ़ी, माळा पहराई। एन मने हकरा वधान घरे ले आई। तो सेठोणी राजी हुई, मने वधान घरे लिया। घरे जा तो सेठोणी पूछ्यो, बोलो, मारे नाम रा कितरा कीधा? बे 20 मोरों दान में करी को करी? के ए पड़ी, एक ही को करी, थारी ए पासी। अरे सेठ जी, मैं थोने दान में करणा रू दीनी, एन पासी लावणा रू थोड़ी दीनी। एन थे पासी लेन आया रा। अरे दान में देवणा रू दीनी, पण दान कोई लेवणी हुवे तो हेंग धापोड़ा उठे तो। दान दो किने? माथाकूट करे। एक जगह हिनोन कियो जको कळे हुई, माथो बड़े जड़ी। नीठा मैं तो छूटो। तो ही थे ओ देन क्यों नी आया? दान तो देणो सही जे, मारो नाम रो तो देणो हो, थारो नाम रो मैं भले मत कर। के तू तो बात करे थारो नाम री, मैं तो इता दिन तो मारे यूं मुंडे हूँ कहतो। एन हमके हूँ गंगा रो पाणी हाथ में ले सोगन खान आयो हूँ। हमें तो घरे कोई आई तो मैं हाथ को दूँ। एड़ी सोगन खातोड़ी। सेठोणी कह रे, वाह रे वाह, उणियारा रा बादशाह, थे तो बहुत बड़ो हकरो काम कियो। नरी। ए उठे गंगा जी जान नी हुदरिया तो थे हुदरो कर दे। नरी। वो कहे नी, जिसने प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। अन मैं तो गंगा गया, मैं जमना गया। अरे। एन कई तीर्थ कर लिया, पर है जको कहे माँ बाप की सेवा करी नहीं, गंगा नहाने से क्या फायदा? अरे। तन को धोया मगर मन को धोया नहीं, हाँ। फिर गंगा नहाने से क्या फायदा? अरे। शरीर ने धो दियो, मन नी धोयो, जद तक गंगा रो फल नहीं मिले, हाँ। कोई फायदो नहीं मिल्यो। अरे। अब सेठाणी सेठ जी धके हारी, अड़ने जको हातवें दन वे ही भगवान पंडित जी रो रूप करन बारे आन दरवाजो बजा दियो। सेठाणी कह्यो, बारे कोई पंडित जी आया, थाने बुलावे है। के आया कठूं? हरिद्वार हूँ आया है, हेर आटो मांगे। कह दे सेठ जी बीमार है और थे थोरे पाछा जाता रो। सेठाणी बारे आन कह्यो, सेठ जी तो बीमार है। कह्यो, थोरे सेठ जी ने कूड़ मत बोलो, मारे हेर आटो सहीजे, गंगा जी माथे संकल्प कियोड़ो है। बो तो मने देणो पड़ी, मैं लेन जाऊं, है जाऊं कोनी पासो। हमें नहीं तो सुबह ही सेठ जी ने देणो ही पड़ी। थारे सेठ जी ने समझा दे। सेठाणी जान सेठों ने कहे, सेठ जी, हेर आटो है, गंगा जी माथे थोरे बोलोड़ो है, थे दो परो, भला बच जाओ। के हेर तो को दूं नी, आधो हेर देऊं, बो ई हमें को दूं, हवारो देऊं। सेठाणी जान और पंडित जी ने कह्यो, भाई, हेर आटो दे नहीं मारे पति देव ने, आधो हेर दे, बो ई दे हवारो। अरे। तो भगवान बारले पासे जाने हेठा बह गया, हुआ कईं कोनी, हवारो दे तो हवारो ही ले ले। लेन जाता है। ओहो। सेठाणी आन कह्यो, रे वो तो बारे बैठो है। अरे। जाए कोनी, थे हमें दो परो। अन हवारो ही लेन जाई। सेठ जी मन में विचार देख्यो, रात रात मर जाऊं, अपने जीवतो रहणो ही नहीं। ओहो। एन जीवता रिया देणो पड़ी। अरे। जीवता रिया तो देणो पड़ी। अरे। सेठ जी रात रा कऊं कीनो, आत्महत्या कर दी। ओहो। सेठ जी आत्महत्या कर दी। सेठ जी रे बो केवड़ो आधो हेर बो ई हवारो देऊं। ओहो। सेठ जी रे हाथों दईज्यो कोनी, पण सेठ जी रे केवड़ो जको सेठाणी हवारो दे दियो। आधो हेर दियो। भगवान के आधो हेर बाकी रहे जको सेठ जी ने पूछो कद दे। सेठ जी ने पूछने गई, सेठ जी तो खत्म होयोड़ा। ओहो। एन बा छाती में धीको ले ले सेठाणी कूख ढूकी। बहुत बड़ी पतिव्रता नारी ही। ओहो। पण पति परमेश्वर हा न वे भगवान आज अरूठ हो गया, चलो करे कईं। नहीं। एन भगवान खुद पंडित जी रे बेस में हा। एन भगवान कहे, अरे बेटी, थोई तो ये जो कूखे करलावे क्यों है? सेठ जी तो आत्महत्या करी है, सेठ जी ने कणी मारिया थोड़ी है। ना। उण कह्यो, हे पंडित जी, मारे पति देवान आत्महत्या करी, पण और हंसो जाई कई जगह, स्वर्ग में के नरक में? नहीं। कह्यो, मैं इन बात रो ध्यान लगाऊं। ध्यान लगा, कह्यो, अणो हंसो तो नरक रे में जाई। एक दिन तो ये स्वर्ग में रही, क्योंकि मने जो पाव आटो दियो है। लेकिन दूसरो दिन पासो घोर नरक में जाणो पड़ी। अरे। कहूँ बात करो बिल्कुल। अरे पंडित जी, बहुत रा गजब रा घर कर दिया। मारे पति देव नरक में जावे ने मारे थको जणो तो मैं तो जो अण संसार रे में आई नहीं आई। एक बार, हे पंडित जी, मैं तो आपने भगवान जाणूं, आप तो ईश्वर रो रूप हो। अरे। एक बार मारे पति देव ने जीवतो कर लो नी, पसे भले जाता रहते, कोई बात नहीं। अठीने सेठों रो हंसो भगवान रे दरीखाने गयो, चित्रगुप्त डायरी देखी कि एक दिन वास्ते स्वर्ग ने पसे नरक रे में नोकणा सेठ जी ने। सेठ जी ने एक दिन स्वर्ग में राख्या, नरक में जावण ढूका, सेठ जी कहे, उबा रो, थे नरक में मत मेलो मने। नरक में क्यों मेलो? तो मने एक दिन स्वर्ग में क्यों राख्यो? स्वर्ग में तो कठे थोरे पाव आटो दियोड़ो है दोन रे मो पंडित जी ने, ब्राह्मण ने। इण वास्ते एक दिन थोरे वास्ते स्वर्ग है और उण बाद में घोर नरक है। नरक वे केड़ो, हालो थने बता दूं। मोटा मोटा कुंड बणोड़ा और कुंडों रे मो कीड़ा कलबले, काले काले माथों रा, मोटा मोटा कीड़ा। एन एक है जको ए लटो में जी। इणे मो थने नोखूं। कह्यो भले नोखो भले, मैं तो धंधा एड़े किया तो मने वो नरक ही मिली। एक बार मने पाछो मृत्यु लोक में मेल दो। यार मैं कुछ करना हूँ। अब देखो सेठ जी पासा है जको सेठ जी ने मृत्यु लोक में मेल्या। बने ठा हो सेठ जी कहूँ भलो करी मृत्यु लोक में जा। मृत्यु लोक में गया और सेठ जी है जको पासा जीवता होया। सेठोणी कह्यो, पति देव, वाकई में थे तो पासा जीवता होया। ए ब्राह्मण नहीं है, भगवान है। ब्राह्मण नो वेश करन अठे आया है। अब यूं करो, आप है जको फटाफट ब्राह्मण ने दान दो। एन यूं मत कहजो थे भगवान हो, थे तो ब्राह्मण देवता कहने बुलाओ, दान दे दो। आप इने पाव आटो दियो ने थोने एक दिन वास्ते स्वर्ग मिल गयो और थे जको खूब दान पुण्य कर दो। अरे। सेठ जी दौड़न गया, पंडित जी रा पग पकड़िया, कहो पंडित जी घरे हालो, रसोई करो। हाँ। कहे नहीं नहीं, थे पाव आटो दियो, हमें जाऊं बीजोड़ो आटो कर दे के। के नहीं नहीं, थे घरे हालो, रसोई करो। अब उणे जको घरे पंडित जी ने माडी रसोई कराई है। रसोई करान दांत घसाई, झट देताणी है जको दो मोरों दीनी। हाँ। जीम रिया दो मोरों दे, उठन ढुकान भळे 10 मोरों दीनी। हाँ। पंडित जी भळे नेसो करन बैठा 20 मोरों भळे ला दीनी। कहो मैं इयों करता करता है जको भळे पंडित जी ने बुलाऊं, दो चार पंडितों ने भळे जिमा दिया। हाँ। जिमान रिया, थोड़ी देर जो सेठ जी रे तो पछे वो हेलो आयो रो पासो, सेठ जी थोरी तो उम्र पूरी हुई सा। हाँ। हालो, टाइम टेबल पूरो होयो ना, हमें पासा हालो, नरक थोरो इंतजार करे। सेठ जी कहो मैं तैयार हूँ। अब सेठ जी रे खूब दान पुण्य कियोड़ो। सेठ जी पासा गया है और बे जको चित्रगुप्त चोपड़ा देखे ही कोनी, कहो अठे दनक है, नरक में नोख दो। जान कीड़ों री कुंड रे मों नोखण ढुकान सेठ जी हाको कियो, रे बेटे रे बापों, एक बार चोपड़ा म्हारा पासा देख तो लो, सीधो मने नरक रे मों कों नोखो। बे चोपड़ा पासा देख्या न कहो, अरे इने तो पुण्य कियोड़ो है, नरक में जावे जेड़ो कोनी, इने तो पासो मृत्यु लोक में भेजो। और इने लारे पतिव्रता नारी है, भगवान हूँ प्रार्थना करे और वो पतिव्रता रो सुहाग तो है जको अमर रही। कई साल जी सेठ जी धरती रे माथे पासा रही जी, थे पासा मेल दो। अब सेठ जी ने बा कीड़ों री कुंड आणो करा, अन पासा मृत्यु लोक रे मों भेज दिया। वा पतिव्रता नारी आपरे पति ने उण पुण्य करा, अन पासा है जको जीवता करा दिया। ऐसी पतिव्रता नारी होवे और पतिव्रता ने पीव हमेशा वाला होया करे। और पतिव्रता नारी पीव ने हमेशा परमेश्वर ही माने। बा कोई आपरे आदमी रे हामे को बोले। आपरो आदमी लोटो बणा दे तो बा पग दुखता हुवे तो गुडाली हो नी, बा लोटो लान दे, पर बा मना नहीं कर सके। उणने कहे पतिव्रता नारी, और पतिव्रता ने हमेशा पीव प्यारा होया करे। तो जिण घर रे मों नारी री पूजा वे, नारी रो मान सम्मान वे, उण घर रे मों हमेशा देवता रो वास होया करे। जिण घर रे मों नारी रो मान सम्मान और नारी ने दुख नी देवे, उण घर रे मों लक्ष्मी रो वास होया करे। और जकी नारी आपरे पति ने परमेश्वर माने, आपरे पति री सेवा करे और पति री आज्ञा रो उल्लंघन नी करे, वो घर तो बिल्कुल स्वर्ग जैड़ो बण जावे। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी और वीडियो आपने पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबाओ और ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।